प्रोग्राम वकार मंगि लائइव में जो मेज़बान वकार मंगि ॻाल्हि कंदा पूरे मुल्क अंदर गहरेलानी लॉडशेडिंग जेका जारी है जैं सबब कारोबार जिंदगी शदीद मुतासिर थी रही है। खास करे सिंध के अंदर लॉडशेडिंग 12 खां 14 कलाक जेके गोठन में थी करें जैसे शहर में 8 खां 10 कलाक से लॉडशेडिंग पै रही जैं सबब कारोबार जिंदगी जेका शदीद मुतासिर थी रहे। आवाम शदीद परेशान है। खास कर स्कूल में बार पढ़ंदा पढ़ाई के दौरान बिजली वे पे लॉडशेडिंग थे पई तो शदीद ॿारनि खे पढ़ाई में परेशानी दरपेश उन छा कारण आहे। वफ़ाक़ी हुकूमत जेका भी ईंदी आहे लॉडशेडिंग ख़त्म करण जा दावा कंदी आहे पर हिन ताईं लॉडशेडिंग ख़त्म न थी सघी आहे। इन मुतालिक़ ताजरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं पंहिंजे रिपोर्टरनि सां ॻाल्हि ॿोल हिन सां खैरपुर में असां ताजर अमन सां ॻाल्हि ॿोल था कयूं उन जो कारोबार कीअं पियो हले लॉडशेडिंग जेका ज़्यादा पई थिए। अमन भाई तव्हांजी महिरबानी असांखे टाइम ॾिनो। खैरपुर शहर के अंदर खास करे सिंध में जेका लॉडशेडिंग पई थिए अवां कारोबार के केतिरो धक्को रसियो आहे। हाँ सही है। लोडशेडिंग के हवाले से आवाम बेज़ार थी वियो आहे। असां सभु जेके दुकानदार आहियूं सभु असांजो कारोबार सफ़ा मुतासिर थी चुको आहे। बिल एॾा था अचनि जो असांखो जी पहुंच खां वधीक आहे। कारोबार सफ़ा मफ़लूज थी वियो आहे। हिन ते कोई भी इंतज़ामिया हुनजो तदारक नथी करे। जी बिल्कुल रोड़ी की सूरत हाल असां मालूम कयूं था पंहिंजे उतो रिपोर्टर मोहम्मद शफीक शेख खां त रोड़ी में केतिरी लॉडशेडिंग पई थिए लॉडशेडिंग थियण सबब उतो जो आम केतिरो परेशान आहे। ऐं शफीक अवांजी महिरबानी रोड़ी की सूरत हाल ॿुधाइजो त रोड़ी शहर के अंदर लॉडशेडिंग केतिरा कलाक जारी है। जी बिल्कुल इक़्तिदार में अचण खां अॻु सियासी बयाननि में सभ खां पहिरियां अवाम खे बुनियादी सहूलियतूं फराहम करण जा वादा कया वेंदा आहिनि जेकी फ़क़त सियासी ऐलान ई रहंदा आहिनि। बिजली जी लोडशेडिंग जे हवाले सां मां खे ॿुधाईंदो हलां त रोड़ी शहर में रोज़ानो 8 खां 10 कलाक जी लोडशेडिंग जारी आहे। उन बावजूद भी सेपको रोड़ीअ पारां पंहिंजा लाइन लासिस पूरा करण लाइ वक़्फ़े वक़्फ़े सां बिजलीअ जी अखबूट जारी रहंदी आहे। मां खे इहो बि ॿुधाईंदो हलां त रोड़ी शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में किथे 12 खां 14 कलाक जी लोडशेडिंग आहे त किथे 16 खां 18 कलाक जी लोडशेडिंग जारी आहे। मां खे इहो बि ॿुधाईंदो हलां त बिजलीअ जी लोडशेडिंग सबब कारोबारी इलाइक़ा तमामु घणा मुतासिर थियनि था ऐं अक्सर सेपको ख़िलाफ़ एहतजाज पिणु कया वेंदा आहिनि। जी हिन सां गंबड़ जी सूरत हाल मालूम कंदासीं त असांजो रिपोर्टर आहे मोहब अली रतड़ त गंबड़ शहर में केतिरनि कलाकनि जी लोडशेडिंग पई थिए लॉडशेडिंग थियण सबब ते कारोबार जिंदगी केतिरो मुतासिर थी आहे। मोबाइल जी मेहरबानी गंबड़ की सूरत हाल ॿुधाइजो त गंबड़ शहर के अंदर केतिरे कलाकनि जी लोडशेडिंग पई थिए। जी बिल्कुल ॿियनि शहरनि जी तालके गंबड़ में भी हथरादू लोडशेडिंग जो काफ़ी आज़ार वधी वियो आहे। 24 कलाकनि मां सिर्फ़ 10 कलाक बिजली हलाई पई वञे। गंबड़ शहर जा रवासी तमामु घणी मुश्किलातुनि सां मुंहुं पिया ॾियनि। हर रोज़ नवा हथरादू तरीक़ा अख्तियार करे मुसलसल बिजली बंदि करे अवाम सां ज़ुल्म कयो पियो वञे। कॾहिं किथे ट्रांसफार्मर जो बहानो ॾियारियो थो वञे त कॾहिं किथे लाइन में फॉल्ट आहे हुन जो बहानो ॾियारियो थो वञे जंहिं सबबु शहरवासी तमामु घणा परेशान आहिनि। शहरवासियुनि जे दर्द भरी दाउनि जो कंहिं बि आला ऑफिसरनि मथां को असर कोन थो थिए। शहर हुजे ॻोठ हुजे हुते वापडा जी तरफ़ां घेरियल लॉडशेडिंग पई थिए जंहिं सबब कारोबारी जिंदगी शदीद मुतासिर पई थिए। उतां जा जेके रवासी आहिनि उहे शदीद परेशान पिया थियनि। हिन वक़्तु चिट जी गर्मी पहले हीअ जेका गर्मी आहे उहा क़यामत जहिड़ी गर्मी आहे। हुनजे बावजूद बि घेरियलानी लॉडशेडिंग जो सिलसिलो जारी आहे। बिजलीअ जी अखबूट जारी आहे। जेके भी हुकूमत यूनियन उहे लॉडशेडिंग ख़त्म करण जो दावाऊं कंदियूं आहिनि लेकिन उहे दावाऊं कूड़ियूं साबित थींदियूं आहिनि। उहे अवाम वेल में हूंदो आहे उहो अवाम खे मुश्किलातूं जेके आहिनि उहे दरपेश ईंदियूं आहिनि त अवाम खे घुरिजे त पंहिंजा अहिड़ा नुमाइंदा सिलेक्ट कनि जेके उन्हनि जी मुश्किलातूं ख़त्म करे सघनि। हाणे ॾिसिजे त जेका 2023 में इलेक्शन थींदी उन में कहिड़ी हुकूमत थी अचे छा उहा ईअं ई जेके पहिरियों हुकूमतूं कूड़ा वाइदा कया लॉडशेडिंग ख़त्म करण जो उहे कूड़ा वाइदा कंदियूं या हिकमत अमली वारो कमु करे लॉडशेडिंग जो ख़ात्मो कंदियूं। पंहिंजे मेज़बान वकार मंगी ॾींदा इजाज़त। अल्लाह ने के